बिलासपुर म अनियंत्रित कार ले हिट एंड रन मामला म सनिचरी रपटा म मजदूर मन चक्का जाम कर दिहिन। मजदूर मन चक्का जाम कर कार्रवाई के मांग करिन। दरअसल, इतवार के एक अनियंत्रित कार चालक ह अपन काम करत मजदूर मन ऊपर कार चढ़ा दिए रहिस, जेमा एक महिला मजदूर के मौका म ही मौत हो गए रहिस अउ आठ लोगन घायल हो गए रहिन, जेला लेके मजदूर मन सैकड़ों के संख्या म पहुंच के सनिचरी रपटा मार्ग म चक्का जाम कर दिहिन। सूचना मिले म कोतवाली पेट्रोलिंग टीम मौका म पहुंचिस अउ मजदूर मन ल समझाए के कोशिश करिस। चक्का जाम के वजह ले परेशान लोगन दूसर मार्ग ले आना जाना करत रहिन। काबर धरना प्रदर्शन करे? काबर करे? घायल होकर इलाज नहीं हो रहा। हाँ, ओकर कारण हम पूरा मजदूर हड़ताल करेंगे। तो कलेक्टर में ज्ञापन सौंपे कि नहीं सौंपे? वो सब आही भाई, सब जगह हम चल दिए हैं, लेकिन हमार कोई सुनाई नहीं है, ओकर नाम से हड़ताल। प्रदेश म हाथी मन